हिकड़ा पिटके कुटके में जे क़यामत अची विया ने हाँ गाल समझ में नथी अचे गाल समझ में या नथी अचे त पहिरी मुहर्रमुल हराम का मातम छो कारा कपड़ा छो 10 मुहर्रमुल हराम इमाम हुसैन ज़ुहर जे टाइम ते शहीद थियन था 10 मुहर्रमुल हराम जे ॾींहं ज़ुहर ताईं जो पिटको किटको खत्म पहिरीं खां वठी करे धाड़ फुर लगी पया जीअं इमाम हुसैन शहीद थिए थो पयो इन जे लाइ खीर भी जायज़ खटा भी सिधियूं वग़ैरह पिटका कुटका सब शइ खत्म अग में वग़ैरह वग़ैरह सब कम थिए पयो हाणे मामलो छा समझ में अचे कल हिकिड़े दोस्त सां बहस मुबासो थी पयो आहे खोड़ असांजा भी वरा सुन्नी असांजा पंहिंजा नौजवान इन ॾींहं ते कारा कपड़ा पाए गोसाले गाबे वांगुरु वतंदई फिरंदा सबील जी सुर्की ते वेंदा तिरकी किन न अवां खे ख़बर आ क्लिप हर कंहिं ॿुधी ॾिठी हूंदी सोशल मीडिया जो दौर आहे का शइ लिकी नथी सघे शहीद अल्लामा अली शेर हैदरी जी हिकिड़ी किल्पा केरु सवाल थो करे साईं ॿुधायो सही कारा कपड़ा पाइण जाइज़ आहिनि हैदरी साहब फरमायो असां वटि जाइज़ आहिनि छियनि वटि नाजाइज़ आहिनि हराम आहिनि जहन्नमी लिबास आहे फिरौनी लिबास आहे चे साईं पोइ भला इन्हनि ॾींहंनि में पाइजे चे इन्हनि ॾींहंनि में न पाइण बहितर आहे अफ़ज़ल आहे छो इन्हनि ॾींहंनि में पाईंदे त पोइ मुशाबियत थी पवंदी पैगंबर फरमायो आहे मन तशब्बह कौमन फहुव मिन्हु किन न जेको जंहिंजी मुशाबियत कंदो उन मां हूंदो जे 10 मुहर्रमुल हराम ताईं हिन महीने मुहर्रम में पहिरीं तारीख़ वठी करे आ कारा कपड़ा पाईंदा पोइ हर हिक जे नज़र में हूंदा इहो शियो थी किन न हाँ असां वटि जाइज़ आहिनि हुन वटि जाइज़ कोन्हनि पर इन्हनि ॾींहंनि में उनजो शियार थी वियो आहे पोइ हिकिड़े दोस्त सां आहे बि बरोच नालो न खणंदुमि कल्ह हुन सां अड़े सॼो साल मूं सां गॾु दोस्ती तालुक कारोबारी मामलात हर शइ तोखे छा थी वियो आहे जंहिं महिल फोन थो कयां सबील थो हलायां पोइ मां चयो मां तुंहिंजे त हिन ते मचो फेसबुक ते व्हाट्सएप ते या कीअं तस्वीर तो रखी आहे सबील पियो थो हलाए काथे बीठे आहीं चवण लॻो साईं हर मुहर्रम जे पहिरीं तारीख़ खां वठी करे सबील हलाईंदो आहियां मां चयो तूं शियो आहे छा न शियो न आहियां इत्तेफ़ाक़न कल्ह हुन सां फोन ते राब्तो थियो मुंहिंजो काथे आहियां चयो मां हाणे वांदो थी वियो आहियां मां चयो अचु थोरो कमु आहे आयो मूं मां चयोमांसि छो भला इहो पहिरीं तारीख़ खां वठी करे कपिड़ा कारा हुई सबील जे टप ते बीठे हैं हाणे तोखे छा थी वियो आहे अञा त 9 तारीख़ आहे अञा सुभाणे 10 तारीख़ आहे हाणे चइसई हलायोसीं न पहिरीं तारीख़ खां वठी करे बसि हाणे मचो यार थोरो पंहिंजे ज़मीर खां फ़ैसिलो वठ पंहिंजे अंदर वारे इंसान सां सलाह कर तोखां मां हिकिड़ो सुवाल कयां केड़ो मजो तुझो जे पीउ जीरो हुजे तोड़े जो बिस्तरे ते पयो हुजे लुकीअ में साह हुजे सकरात में हुजे तडो विझंदे चेन उज़र वठंदे चेन मचो को बरोज अची करे उज़र जई यार आयो आ परे खां खबर पिया तुझो 10 ॾींहं पीउ बीमार पयो हो बिस्तरे ते हुयो मां आयो मरी जरूर वियो हूंदो सकरात में आ पर तुझो ना पीउ पयो बिस्तरे ते आ मो कोने को छा इन परे वारे माण्हू को तू उज़र वठंदे चेन जे हो जोरी चवे बाबा मको उज़र वठ मां वञा वरी मोटी चेवड़ी पवास लठियूं हणास हा मचो हाणे इते अचो मचो हाणे इया गाल त बुधा इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु पहिरीं तारीख़ ते शहीद थियो आ या 2 ते या 3 ते या 5 ते या 6 ते या 7 ते चे 10 ते मचो अञा शहीद थियो नाही पहिरीं तारीख़ खां वाय वेला मतला हाणे गाल समझ में कीअं अचे चे से गाल त सही था कयो गाल तो सही था
मचो अग में गम में दुख में तू कारा कपड़ा हाने कारा कपड़ा लई विया सबील बबील बंद थी वई अञा डी हिकड़ो पयो आ पर जे कने तू सुबाने ताई भी हलाए हा पर गाल ये आ तू हाने पाण थोड़ी नजर फेरे दिस यार सुलझल मानुआ पढ़ियो लिखियो आ मचो दही मुहर्रमुल हराम जे थियणो तई खपिया चलो ठीक आ जायज त पिटको कुटको कोने को पर जे करन छा पया वनी पाण वट अल्लाह वट पाण जवाब दा थींदा पर थियणो ई खपिया दह मुहर्रमुल हराम जे तारीख ज़ुहर खां बाद में जेको वणे न कन ना जायज कम थियन था न बाबा पहिरी तारीखों छो वरी एकरे अञा मोटे में घर मसत एकड़ो जो पाड़े जो बित बित सा नौजवान अरे तोखे छा थी विया कारा कपड़ा पाता दी छोरा छियो थी आ जा जन सही काडे तो वनी के बाबा बैठो आ गयो मां वना तो असा वेंदा थोड़ी कब्रिस्तान ते वनी करे वडड़न ते ओ असल एडो खाई होती जान चना इश्क जा बना हां लही वियन कना मां छ भला कारा कपड़ा जो पाता थी वरी उन जे पीर सा मुलाकात थी मचो छा थी वा ता के भला जैसे छोरो तो पाइंदो आ मचो पाए पर हिन लियन में न पाए जे छो मां जो हैदरी साहब जी क्लिप बुधाए हाने वणियो था 9 तारीख ते चक के होती खाही एडे हालात भी खराब आ पर जेको डंडो हणी छोरे के दसे विजे केरे विजे मारे विजे वो संगत चवंदी आहे ही असा जो पो त असा को जोरी तो वारो छोरो छिनी करे जनाजो बूहे पढ़ाईंदस पो मजो गजी भी हणदस तड़पी दींदस असा जो तो छोरो थियो ही कोन नी तू चवे त असा जा हूं मुझे त गाल सिधी आ मजो चेस गाल सीधा क्यों प्या हे त पाइंदो आ मजो पाए सदा असा वट जायजन कारा कपड़ा पर हिनन ॾींहन में जायज न आहिन छो त पैगंबर फरमायो आ मन तशब्बह कौमन फहुव मिन जेको जंहिंजी मुशाबियत कंदो वो उन मां हूंदो दही मुहर्रमुल हराम जो ॾींहुं इज्जत वारो मान वारो शान वारो हे दीवाना परवाना आशिक सुणे हुसैन जा सच्चा आशिक थी जो त सुणे इमाम हुसैन के शहादत मिली आ ॾींहुं ॾही जो आ महीनो मुहर्रमुल हराम जो आ शहादत वारो मौत एजाज समे जाए शहादत वारो मकाम एजाज समे जाए शहादत वारो मौत मेहणो नथी अल्लाह जे तरफा मेहरबानी थी वो रब जी मर्जी आ जेके शहादत जो मौत दे तवा सा भी शहादत जे मौत जी तमन्ना कंदा रहूं घुर कंदा रहूं छो त नबियन जे सरदार फरमायो आ ओ मुंहिंजा उम्मतियो शहादत जे मौत जी कब तमन्ना कंदा रहो घुर कंदा रहो वो रब जी मर्जी आ मालिक जी मर्जी के शहादत जो मौत ता फरमाए असा तक वसों न घटायो सभई जो सुभान अल्लाह रब मौत दे त शहादत जो चओ आमीन न मरंदो छा केड़ा न मरंदा हाथ तो मथे कन मुझे वकड़ के भी समझी विया हो हां पर वकड़ कोन तो विजा अग में तो जा केड़ा न मरंदा उहे हथ मथे कन ही अना चवा ब्रेक भी जा हथ मथे कयो जेके न मरंदा हां नहीं मौत बरका कफन में शका रब मौत दे त शहादत जो चवामी छो त अल्लाह जे रसूल पाण शहादत जे मौत जी तमन्ना कया घुर कया पंहिंजे ईमानदार उम्मतन के भी तलकीन कया ए मुंहिंजा उम्मतियो ईमानदारो शहादत जे मौत जी तमन्ना कंदा रहो घुर कंदा रहो छो त शहादत जो मौत एजाज रब्बे काबा जो कसमा शहीद जे लाइ रब पाण चयो आ इहो जीअरो आ इहो मोवल नाहे अल्लाह जे ॻाल्हि ते यकीन नाहे छा ॻाल्हायो चवंदा हा अॼु मूंखे बि रिंद थियणो पवंदो हा या फितरत आ जंहिं पासे ॾों झल ओॾे इंसान ज़ोर ॾींदो
रिंद के भी जंहिं ॻाल्हि ॾो झल त ओॾे भीड़ ॾींदो वयो जवान जुई मों लॾी कि न अबा डॉक्टर चवे तो बाबा हे मुवल नाहे हे अञा जीअरो आहे मिट माइट पुट पोटा मथों बीठा आहिनि चवनि था डॉक्टर साहब हे त मरी वियो आहे असांजो बाबू बेड ते पियो आहे सब चवन था मरी वयो आ पर डॉक्टर दूरबीनियूं शूरबीनियूं हणी हेॾो होॾो चेकअप करे चवे तो हे मरी कोन वयो आ हे जीअरो आ अञा सच ॿुधायो डॉक्टर जी ॻाल्हि ते यकीन कबो या न कबो सब चवंदा हाउ डॉक्टर पोइ वारो कर बिया जीअरो आ त हा सब एक पासे डॉक्टर बे पासे डॉक्टर जी गाल ते यकीन कदे थो पयो सब चवंदा है मरी वयो आ पर डॉक्टर चवे तो हे कोन मोआ तो हाने सब गाल यकीन डॉक्टर वारी ते कबो तो बाबा डॉक्टर आ हे समझे तो इन गाल के इन जो चेकअप सही थी रहो आ हे डॉक्टर इन गाल के मालूम करे रहो आ हे कोन मोवला हे जीरो आ डॉक्टर जी गाल ते हेडो 10 मानू बीठा होजन या 100 मानू बीठा होजन सब चवन था मरियला मोवला पर डॉक्टर चवे तो अञा जीअरो आ गाल कंहिंजी वठबी ॻाल्हायो चवंदा डॉक्टर जी गाल ते एॾो यकीन आ रब जी गाल ते छो न यकीन अचो रब खां पुछा कयूं रब दो फरमाए वला तक़ूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाहि अमवाता बल अहयाउ वलाकिन ला तशऊरून रब दो फरमाए जेके मुझे राह रस्ते में कत्ल थी वया ये जीरा ये बोल न थव अल्लाह तो फरमाए मुझा बाना तुझे अकुल खां शऊर खां सोच खां समझ खां गाल मथे आ बीजाए ते रब करीम मजीद समझायो आ फरमायो आ वला तहसबन्नल्लज़ीन क़ुतिलू फी सबीलिल्लाहि अमवाता बल अहया इंद रब्बिहिम युरज़क़ून रब दो फरमाए गुमान भी न कजाए उन शख्सन जे बारे में जेके मुझे राह रस्ते में कत्ल थी वया मरण जो इहे जीअरा इहे मोवल न थव इहे जीअरा अल्लाह तो दसे पयो अल्लाह तो समझाए पयो रब रहमान तो कुरान में फरमाए पयो तो उनके मरण जो गुमान भी न कजो इहे जीअरा रब दो फरमाइए तमा अल्लाह जे रिज़्क़ मां खाइन पियन था इंद रब्बिहिम युरज़क़ून रब दो फरमाइए मुझे रिज़्क़ मां खाइन पियन था अचो कुरान करीम के समझण जे लाइ पैगंबर जी दरबार में हली करे पुछा कयो साईं ये कीअं था खाइन पया साईं ये कीअं जीअरा अल्लाह कुरान में चयो आ ये कत्ल थी वया दिसण में त हीअं अचन पया सिर धड़खां धारा जंघ कटी पया जख्मन में चिकना चूरा तीरन ऐं वस्कारन जा तरारुन जा घाव लगा प्यान गोलन में परोण लगो पयो आ हे त गभा गभा लगो पयो आ इहो जीअरो कीया मुझा मौला बुधा नबियन जे सरदार इमामुल अंबिया फरमायो ओ मुझा उम्मती अचो तवा के समझाया हे त तवा के मोवल थो नजर अचे इन जो जिस्म दफनायो वने थो पयो पर जंहिं जिस्म में रूह हुयो रब साईं रूह के बि हयाती ॾेई करे जन्नत में उमाणे पयो इन शहीद जो रूह जिस्म मां निकरी करे दुनिया वारे जिस्म मां निकरी करे अल्लाह इन रूह के भी हयाती ॾेई करे जन्नत में उमाणे थो पयो शहीद जा रूह जन्नत में थी छो त रब पाक फरमायो आ ये मुझे रिज़्क़ मां खाइन पियन था अबा जिस्म बाद में आ रूह अवला
वो दौर ज़मानो वो जहान तमा सा छड़े आया से जाते अल्लाह सा इकरार वायदा करे आया से अलस्तु बिरब्बिकुम सब होया से तू असा त इ एक बे जे सामो होया से जी आज बैठा हूं आलम अरवाह में उलमा लिखियो आ बुजुर्गन लिखियो आ दुनिया जे अंदर जेके जैसा जेतरो वेझो ऐं करीब हुंदा मिलंदा के पासे सा लंघी वींदा त आलम अरवाह में अल्लाह जडे रूह पैदा कया ये आलम अरवाह में अन्या के रूह पया हन के निकरी आया कि न के अमर जे पेट में पया हन के अमर जे पेट खां निकता हन तवा सा भी अमर जे पेट खां निकरी करे दुनिया वाले जहान में अज भरी बाजार में रूह निकरी करे जड़े अमर जे पेट वाले जहान में आया से रूह माल जसद रूह के ही जिस्म मिलियो इन जिस्म में रूह पैजी वयो दुनिया में इंसान अची वयो हलंदे हलंदे पंजी मुद्दत घारे गुजारे मरी वयो रूह मथे जिस्म जमीन में पर उहो इंसान ओ सौटा हेडे कर ध्यान पढ़ियो आ कुरान जंहिंजो वॾो शान जंहिंमें जन्नत जो सामान दसे पियो कुरान रब दो फरमाए दुनिया वारे जिस्म मारो निकरी करे न शहीदन जा रूह बी हयाती मानंदा अल्लाह उन्हनि खे बी हयाती ॾींदो पियो शहीदन जे रूह के रब करीम जन्नत जे अंदर हवाले थो करे शहीद ओ ही सारी जन्नत तवा जे लाया जिथा वणे तिथा खाईंदा पींदा वतो ऐं शोशरत कंदा वतो शहीदन जा रूह जन्नत में मज़ा माणन था रब के सुञाणन था रिवाजा जे अंदर अचे तो रब करीम सां ॻाल्हाए थो पुछा करे थो ओ शहीदन जा रूह छा खपेव भला छा खपेव 1400 साल अव्वल मुझे महबूब मुस्तफा उन्हनि शहीदन जे रूहन जी गाल थो करे पयो सजन बुधाए थो पयो समझाए थो पयो त कीअं शहीद जिंदा आया शहीद के बी हयाती ॾेई करे अल्लाह जन्नत में उमाणे करे वरी सवाल थो करे पयो सवाल जो जवाब शहीदन जा रूह इन अंदाज में ताजन रब तो पुछा करे शहीद ऊ छा खपेव शहीदन जा रूह पाण में गंजी करे चवंदा रब बार बार सदे तो बार बार रब पुछा तो करे भला केड़ो सवाल कयो से अल्लाह सा केड़ो मुतालबो कयो अल्लाह बार बार चवे तो छा खपेव शहीदन जा रूह चवंदा हाने रब के था जाऊं अंतरुद्द अरवाहना फी अजसादिना हत्ता नुक़तल फी सबीलिक मरतन उखरा शहीदन जा रूह चवंदा मौला एक दफ़ो सागो दुनिया वारे जिस्म में मोटा शहीदन जा रूह चवंदा रब हे जन्नत वारो जिस्म ॾिनो थी सावन परंदन में दाखिल कयो थी रब सागो दुनिया वारे जिस्म में मोटा अंतरुद्द अरवाहना फी अजसादिना हत्ता नुक़तल फी सबीलिक मर्रतन उखरा मौला पो दुनिया वारे जिस्म में मोटाई देन वरी वो सागो दुनिया वारो जिस्म खणी करे जीरो थी करे बीहर दुनिया में हली करे हक सच जी गाल कंदे विढ़ंदे लड़ंदे वरी उहो मज़ो माणी अचा केड़ो मज़ो रब जो दीदार अल्लाह जे रसूल ने फरमायो आ शहीद के इन मौके ते अल्लाह जो दीदार थे थो जिस्म मां रूह निकरे न थो हेडो तीरन जा मस्कारा हन तरारन जा घाव हन गोलन में परूं लगो पयो आ हक सच खां न मुड़ियो आ हक सच जी गाल कंदो पयो आ पर ॾाढो ज़ख्मी आ तड़पंदो पयो
साईं जन फरमायो दुनिया त ॾिसे थी हे त तड़पी रहियो आ, वॾे मुसीबत में आ, वॾे ईज़ाब में आ, वॾे तकलीफ़ में आ, पर नबियनि जे सरदार फरमाए तोखे मूंखे ॾिसण ईअं थो अचे पियो पर इन शहीद खे ईज़ा किमले माकोड़े मच्छर जे चक पवण जेतिरो बि कोन महसूस थिए थो पियो, छो त इन वक़्त में शहीद खे अल्लाह जो दीदार थिए पियो। अल्लाह जे दीदार में शहीद महव मस्त थो थी वञे, उनखे पंहिंजे जान जी ख़बर ई नथी पए पई। अहिड़ा वाक़िया क़ुरान में बि आहिनि। सैयदना यूसुफ अलैहिस्सलाम ओ ज़ुलेखा जो नौकर हुयो, ख़रीद कयल हुयो। ज़ुलेखा आशिक़ थी पई आ, औरतुनि सहेलियुनि ज़ुलेखा खे मयार ॾिनी आ। ज़ुलेखा इम्तिहान तौर ते सहेलियुनि पंहिंजे साहेड़ियुनि खे सॾु करे हिकिड़ी दावत रखी आ। कुर्सियूं लॻी वयूं, टेबलियूं अची वयूं, विच में क्रासिंग जो रस्तो ठही वियो। औरतुनि खे चयो वियो जीअं जो हुकुम कयां त फ्रूट कढजो। हेॾो यूसुफ अलैहिस्सलाम खे हुकुम कयो वियो, ओ यूसुफ नबी हाणे आहिस्ते आहिस्ते हितां गुज़र करे वञाए, विच औरतुनि मां क्रास करे वञाए। हेॾो औरतुनि खे हुकुम थो मिले त हाणे फ्रूट कटण शुरू कयो। हेॾे यूसुफ अलैहिस्सलाम खे ज़ुलेखा सॾु कयो, हेॾे औरतुनि खे हुकुम कयो, हाणे फ्रूट कटण शुरू कयो। यूसुफ अलैहिस्सलाम आहिस्ते आहिस्ते विच औरतुनि मां क्रास थो कंदो वञे। औरतुनि जा वात त पटिजी विया, फ्रूट जी जाइ ते हथ कपे वेठियूं आहिनि, आङुरुनि ते छुरियूं वहिजी वयूं, आङुरुनि मां रत वहे पई। यूसुफ अलैहिस्सलाम क्रास करे वियो, छो त जीअं हुकुम हुयो। ज़ुलेखा पुछा थी करे ॾे ख़बर, हेतिरी ज़िंदगी मूंसां गॾु रहियो आहे, करे मां आङुर न कटी आहे, अॼु तव्हांखे छा थी वियो आहे? तव्हांखे त आङुरनि कटण जो हुकुम कोन कयो आहे, तव्हांखे फ्रूट कटण जे लाइ चयो आहे, छा तव्हांखे थी वियो? और तूं चवनि पियूं ज़ुलेखा तूं सची आहे, तूं सची आहे, इंसान न आहे मलक आहे, जंहिं भला आङुरियूं जे कटे वेठियूं, आङुरनि खे कटण में ईज़ा न आयो। और तूं चवनि पियूं ज़ुलेखा यूसुफ नबीअ जे हुस्न में मव मस्त थी वयूं से ख़बर ई न पई, ईज़ा जो पतो ई न पियो। हे त यूसुफ नबीअ जी हुस्न जी झलक ही, हेॾे त अल्लाह जो दीदार आ, बाने सां रब जो प्यार आ। पोइ इहे शहीदनि जा रूह चवनि था मौला सागो दुनिया वारे जिस्म में मोटा, मौला हिकु दफ़ो ॿीहर वरी मज़ो माणी अचो। मां शेर पढ़ियो आहे भिटाई जो हिकिड़ो, वड़ियो आहे भिटाई मुल्क सफ़ा मिठाई। मां सलाम थो कयां पीर पागारास हितों जे गादी नशीन इंतज़ामिया खे। मां बि काफ़ी साल अचां थो पियो, जाथे काथे मांधाण आहे, पर पीर ॻोठ इन मांधाण खां पाक साफ़ थो नज़र अचे। हा ख़बर आहे न उन्हनि खे, पिटको जाइज़ हुजे, हा ख़ुदा जो कसम आहे त महबूब जे विसाल ते दुनिया छॾण ते सहाबा पिटको कनि हा। वॾो साहियो, वॾो हादसो क़यामत सुगरा 12 रबिउल अव्वल मुस्तफ़ा दुनिया छॾी आ। को सहाबी काथे मथो टेके वेठो आ, छा थी वियो आ कि साईं जन दुनिया छॾे विया। ऐं क़यामत सुगरा, क़यामत सुगरा सोने उम्र जे हथ में तरारा ते जेको पैगंबर जे बारे में इहे जुमला चवंदो त साईं जन ते मौत अची वियो आहे, मां उन जो सिर्फ़ कलम कंदुमि। कुर्बान वञा अबू बकर सिद्दीक़ जे सिदाकत तां, होशियारी ऐं ॾाहप तां, वाह जे इन माहौल खे सेट करे हिकिड़ो ख़ुतबो ॾे पियो। चवे पियो मके मदीने वारो जानसारो वफ़ादारो कुर्बदारो जे अल्लाह जी इबादत कंदड़ हो, अल्लाह हय्यु बि आ त क़य्यूम बि आ, जे मुहम्मद मुस्तफ़ा जी इबादत सिधो कंदड़ हो। मुहम्मद करीम त अल्लाह जो बानो आ, बंदगी करण वारो आ, मौत खां पाक रब जी ज़ात आ। अॼु मुहम्मद करीम ते मौत वाक़ियो आ।
वमा मुहम्मदुन इल्ला रसूल क़द खलत मिन क़ब्लिहिर रसूल अफ इम्मा औ क़ुतिलन क़लबतुम। यह आयत सजी अबू बकर सिद्दीक़ इन मौके ते खुतबे में पढ़िया। खुदा जो कसम उमर जे जिस्म मां पघर था वहन पया। सुने उमर जे ज़बान मां ही जुमला निकरन पया, हाय जे अबू बकर अज न हुजे हा त उमर हलाक थी वञे हा, छो त मां पंहिंजे जज़्बात में हम अलाए केतिरनि जूं सिरियूं लाहे छॾियां हा। छो त उमर चए पियो जेको पैगंबर जे बारे में ईअं चवंदो त साईं ते मौत आ, उनजो सिर कलम आ। फारूक आज़म फरमाए ईअं सम्झां पियो ॼण हाणे क़ुरान नाज़िल थो थिए। जेकॾहिं ईअं जाइज़ हुजे हा त इहो वॾो साहियो, इहो वॾो जेको आहे हादसो आहे। उन खां बाद में सिद्दीक़ अकबर, फारूक आज़म, हैदर करार, ॻाल्हि सिधी आहे पर मुड़स सिधी आहे। असां चवंदा आहियूं वाह हुसैन, चओ वाह हुसैन, है न वाह कबिया खटियल ते है कबिया हारायल ते। करबला जो शाह हुसैन, करबला जो शाह हुसैन। तने मुझे महबूब मुस्तफा फरमा अल हसन वल हुसैन शबाब अहल जन्नह। साईं जन फरमाया हसन हुसैन मुझा नवासा, ये जन्नत जा सरदार थी, जन्नत जे नौजवानन जा सरदार थी। सुने इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला नो पंहिंजे नाने नबी जे लुआब जी लज रखी आ। सिर्फ करबला जे सरज़मीन ते रब्बे काबा जो कसम न विक्यो न झुकियो। हा हा इमाम हुसैन सिर ॾेई करे जामे शहादत पी वियो आ, सब्र जी तलकीन बि कंदो पियो आ। दुनिया खे सबक ॾेई वियो आ त हुसैनी उहो जेको मुश्किल में मुसीबत में सब्र करे। हा हा इन हाल में भी नमाज जो वक्त अची वञे त नमाज न छॾे। पुछण वारे पुछा कया हुसैन नमाज जे लाइ त पाणी शर्त आ। हा हा अल्लाह क़ुरान में चयो आ फतयम्ममू सईदा। हा अल्लाह क़ुरान में चयो आ पाणी न मिले का मजबूरी थी पवे त इन हालत में तयम्मुम करे भी नमाज पढ़णी आ, नमाज न छॾणी आ। रब्बे काबा जो कसम आ इमाम हुसैन करबला जे सरज़मीन ते नमाज भी पढ़ी ॾेखारी आ, सब्र भी करे ॾेखारियो आ। कंहिं पुछण वारे कंहिंखां पुछा कया। हा हिकिड़े दहरे कम्युनिस्ट सवाल कयो बुज़ुर्ग खां, ॿुधाए सही भला इन मौके ते अल्लाह छा पियो करे? बुज़ुर्ग कोड वड में चवे पियो उन वक़्त में अल्लाह तौर पियो करे। कॾहिं कॾहिं बुझारतूं हूंदियूं अथव, सवाल हूंदा अथव इशारनि में। सवाल कंहिं बुज़ुर्ग खां भला करबला जे सरज़मीन ते इमाम हुसैन जा साथी शहीद थी विया, पाण शहादत जो जाम पी विया, तीर मथों लगन पया। इन वक्त में अल्लाह छा पियो करे भला? जे अल्लाह आहे त अल्लाह छा पियो करे? सवाल त आहे न। बुज़ुर्ग चयो चरिया अल्लाह इन वक्त में तौर पियो करे। जे छाजी? जे ज़ुल्म ऐं सब्र जी। जे पो वज़न कंहिंजो वधी वियो, के सब्र मथे थी वियो, सब्र वधी वियो। हुननि ज़ुल्म जी इंतहा कई आ, पर सोणे हुसैन सब्र जी भी इंतहा कई आ। करबला जे पिण में खीमा खोड़ियाई, झेड़ो यज़ीद सामुई जुंबे जोड़ियाई, पर मुंह न मोड़ियाई। पसीता उतरार जो चो वाह हुसैन, वाह इन जे करे मौत शहादत जो आ, ॾींहुं ॾहीं जो आ, महीनो मुहर्रम जो आ, सब्र जी इंतहा आ। इन हाल में भी नमाज़न इमाम हुसैन न छॾी आ। रब्बे काबा जो कसम आ मुंहिंजो ईमान की दुआ त इमाम हुसैन क़ुरान जो हाफ़िज़ क़ारी आलिम मुफ़स्सिर मुहद्दिस हुयो। इन आयत ते इमाम हुसैन 100% अमल करे ॾेखारियो। रब साईं क़ुरान जे अंदर फरमायो, मोमिननि सां अल्लाह ॻाल्हायो, फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनू बिस्सब्रि वस्सलाह इन्नल्लाहा मअस्साबिरीन। रब जो फरमाई ईमान वारो तकलीफ
तकलीफ़ मुसीबत में बगम कजो एक सब्र कजो बियो नमाज पढ़जो मां अल्लाह तवां सां गॾु आहियां ऐं खुशखबरी भी इन्हनि बाननि जे बारे में आ जेके तकलीफ़ मुसीबत में सब्र कन नेमत मिलण में शुक्र कन नेमत खसजी वञे त सब्र कन पर आखिरत जो फिक्र कन तॾहिं अल्लाह कुरान में चयो आ मां पंहिंजे प्यारनि बाननि खे आज़माईंदो आहियां फरमाए वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफि वल जूइ व नक़्सिन मिनल अमवालि वल अनफुसि वस्समराति व बश्शिरिस साबिरीन। रब तो फरमाए मुझी आजमाइश बाने ते जरूर इंदी आजमाइश पीर गोठ वारो मिनी किस्मन सा थींदी आ कदे नेमत दई आजमाईंदो आ कदे नेमत खसे आजमाईंदो आ जिंद जान दई आजमाए बीमार करे आजमाए औलाद दई आजमाए औलाद खसे आजमाए मेवात समरात दौलत दई आजमाए वरी सब शय खसे आजमाए रब तो फरमाए ये बाना नेमत मिलन वक्त में शुक्र कन पया अज नेमत वती त मान त सब्र कन पया इनन बानन जे बारे में अल्लाह वाधाई कुरान में मोकलिया रब तो फरमाए उलाइका अलैहिम सलवातुम मिर रब्बिहिम व रहमा व उलाइका हुमुल मुहतदून। यही माना मुहतदून हन यही माना हिदायत वारा हन यही माना नाजी हन यही माना निजात पाए वया कामयाबी माने वया जेके हर हाल में शुक्र कन सब्र कन आखिर जो फिक्र कन जेके हिया प्या चवन अल्लज़ीन इज़ा असाबतहुम मुसीबा क़ालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। रब तो फरमाए ये था चवन पया रब जी दिन लशया रब वापस वरतिया सा रब जे रजा कज़ा ते राज़ी हो दिनी है त शुक्र होयो अज जे वठंदो पयो आ त सब्र होयो रब्बे काबा जो कसम इमाम हुसैन सब्र भी कयो आ तोणे जो पानी बंद होयो आ तोणे जो घर मां खीमन मां पानी जा आवाज अचन पया पानी खपे इमाम हुसैन जज़ा फज़ा करण जे लाए मना कई आ ओ बचड़ो पानी ज़ालिमन बंद कयो आ त सब्र कयो अल्लाह जो कुरान पढ़ो पर इमाम हुसैन पान भी कुरान पढ़ियो आ नमाज न छड़ी आ सब्र जी दामन पकड़ी आ मता को पीर गोठ वारो सवाल करे मौली साहब करबला जे सरजमीन में भला तू हुई छा इमाम हुसैन जो कुरान बुधो हुई छा समूरन जो इन गाल ते इत्तेफाक आ इन गाल में कहीं जो भी इख्तिलाफ कोने को सब इन गाल के मनन ता त इमाम हुसैन दा मुहर्रमुल हराम ते ज़ुहर जी नमाज जे टाइम ते शहीद थियो आ पर नमाज जे हालत में मां तो खां हाने सवाल कया नमाज के अंदर यकीनन इमाम हुसैन सूरतुल फातिह पढ़ी होंदी है जेका सूरतुल फातिह सूरतुल मसैला तालीमुल मसैला न जाना ला खोड़न सजे कुरान करीम जो मजमू सूरतुल फातिह नमाज में न पढ़ भी आ यकीनन इमाम हुसैन नमाज में सूरतुल फातिह पढ़ी होंदी वो चवण दे न इमाम हुसैन नमाज न छड़िया नमाज में कुरान पढ़ियो सब्र जी इंतहाया चौ वाह हुसैन कौनैन में बुलंद है रुतबा हुसैन का फर्शो ज़मीं से अर्श तक चर्चा हुसैन का आला उत्तम है कुंबा हुसैन का सरदार दो जहां है नाना हुसैन का अली बाबा नबी नाना शराफत हो तो ऐसी हो चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो चो वाह हुसैन रब से जो चवरायो गालायो कबूल मकबूल मंजूर फरमाए हिन जलसे जा मुंतजमीन हाजी अल्लाह बख्श मेमन साहब अल्लाह हुन जे उम्र में औलाद में रिज़्क में बरकत फरमाए जेकी रब उनके उम्र दिनी रब से उनके सेहत ता फरमाए
सेहत भी कामिला आजिला मुस्तअमिर अता फरमाए। जिन दोस्तन दुआ जे लाइ चयो आहे अल्लाह समूरन जे जायज़ी मुरादन खे पूरो फरमाए। ऐं बिरादर मुकर्रम जेको हिन जलसे जी हमेशा उलमा सां वास्तो राब्तो ऐं ख़िदमत ग़ुलाम अली ऐं उनजा फर्ज़ंदान अर्जमंदान ऐं मुआमिनीन मुअल्लिकीन जेके भी आया हो, रब साईं तव्हां असांखे दुनिया आख़िरत जूं भलायूं नसीब अता फरमाए। हिन प्रोग्राम खे पूरे इलाइक़े वासन लाइ हिदायत जो ज़रियो बणाए।